हेगे पहिला महतर भाई के करबो, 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 पहिला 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 महतर भाई के करबो, दूसरा presented by युवा स्टार रिकॉर्डिंग स्टूडियो सुपौल। हेगे महिन हमर बात शादी करे न दोसर के साथ, नहीं तो बन जइबो अपराधी पिस्तौल लेके हाथ। हेगे महिन हमर बात शादी करे न दोसर के साथ, नहीं तो बन जइबो अपराधी पिस्तौल लेके हाथ। सबसे पहले कांड करबो तोहरा घर पर आई के, पहिला मर्डर भाई के करबो, दूसरा मर्डर साई के। हेगे पहिला मर्डर भाई के करबो, दूसरा मर्डर साई के। पहिला महतर भाई के करबो, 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 पहिला हेगे धरबो अब हम सुन अपराधी वाला भेस गे, हमारा ऊपर चलतो खाली मर्डर वाला केस गे। छोड़बो ना हेगे धरबो अब हम सुन अपराधी वाला भेस गे, हमारा ऊपर चलतो खाली मर्डर वाला केस गे। पीठ पीछे नहीं कुछ करबो करबो सब बताई के, पहिला मर्डर भाई के करबो, दूसरा मर्डर साई के। हेगे पहिला मर्डर भाई के करबो, दूसरा मर्डर साई के। हेगे पहिला महतर भाई के करबो, पहिला महतर भाई के करबो, पहिला महतर भाई के करबो, पहिला महतर दूसरा महतर साई के। हाँ राइटर बीकेसी के छेड़ के ठीक न कौ काम गे, सबसे पहले तोरे घरे भेजबो मत के पैगाम गे। हे गई विजय सुभाष के छेड़ के निक नकल को काम गे, सबसे पहले तोरे घरे भेजबो मत के पैगाम गे। कृष्ण बेदर्दी कहो फायदा नहीं छोगे समझाई के, पहिला मर्डर भाई के करबो, दूसरा मर्डर साई के। हेगे पहिला मर्डर भाई के करबो, दूसरा मर्डर साई के।